सुन रही रामदेवी? सुनाओ, का कह रहे? बस लाइन अच्छी लगे सो हल्ला करत जाना, तालियां बजाओ ना दम से। हाँ, हम जा कह रहे रामदेवी, सुन रही? सुनाओ। जे पर रही ठंडे और हमारो पप्पू है हल्को सो। हाओ है तो। एक काम करो, हमारे पप्पू को तुम अपने चूल्हे ना बिठा ले। काहे, तुम्हारे घरे नहीं है का चूल्हो? हमारे घरे गैस सिलेंडर है, चूल्हो नहीं है। नहीं तो हमारे घरे भी नहीं है, हमारे घरे भी गैस सिलेंडर है, मोदी ने नहीं बांटे? नहीं, हमारे तो गैस सिलेंडर पहले से हैं। हाँ, तो हमारे ते तो अबई आ गओ जब से मोदी ने। लेकिन सो तुम्हारे ते चूल्हो तो जलत? नहीं जलत। एक काम करो कि तनक चूल्हे के अंगाई बिठा ले हमारे पप्पू को। नहीं, नहीं, अपने घरे सिखाओ। और ठंड में उसी कुकरू डरो वो। कुकरू डरो। काय? एक काम बना दो का? बोलो। अरे पप्पू खों ठंड से बचाऊं ने। ए? अरे पप्पू खों ठंड से बचाऊं ने, सो चूल्हे नौ तनकई तपवाऊं ने। पप्पू खों ठंड से बचाऊं ने, चूल्हे नौ तनकई तपवाऊं ने। देखो, हम तुम्हारे पप्पू की तो गारंटी नहीं ले सकत ना, हम तुम्हारे पप्पू को सिकवा नहीं पे। चूल्हे नौ तनक तपवा नहीं पा रहे। हमारे तो चूल्हो है ही नहीं है, गैस सिलेंडर है। गुरसी है, गुरसी। गुरसी, गुरसी काय से कही? तनक गुरसी में बैठा लेओगे। गुरसी में बैठा ले। अरे पप्पू खों ठंड से बचाऊं ने, चूल्हे नौ तनकई तपवाऊं ने। क्या बताओ, काय पप्पू की मम्मी किते गई सो तुम सिकवात फिर रहे? पप्पू की मम्मी मायके कड़ गई, पप्पू को हमारे लगा छोड़ गई। अच्छा, तुम्हारे लगा छोड़ गई और चली गई है। वो मम्मी के संग जाते ही नहीं ना। ए, वो रोए नहीं और? अब रोए सब तुम्हें को पुचकारने हैं। अच्छा। काय? एक तो काय ठंड पड़ रही ज्यादा। हाँ। अरे रात भर को भौजी पप्पू मोरो ठुठरो। अबे हल्को सो पर गो। हम नहीं सिकवा सकत सो। संपूर्ण अबे ऊके बार मान नहीं अबे जमे। अच्छा। हाँ। नहीं सो तो काय? छोटू भैया के ते लुवा जाओ। अरे रात भर को भौजी पप्पू मोरो ठुठरो। काय? और ठड्डो ना हो रहो, डरो ऊसई कुकरो। सो इत्तो चो मोरो काम बनाऊं ने। ए? अरे इत्तो मोरो काम जो बनाऊं ने, चूल्हे नौ तनकई तपवाऊं ने। पप्पू को ठंड से बचाऊं ने, चूल्हे नौ तनकई तपवाऊं ने। क्या बात? और ये 51 मुद्राएं हमारे जय सिंह अहिरवार खहेड़ी लोधन भैया जी की तरफ से आए हैं। भैया के लिए बहुत बहुत धन्यवाद। हम ई से आए भौजी तुम्हारे लगा। हमारे ते तो खुद ही दो दो पप्पू हैं, हम तो कपड़न में उड़ा के सुवा देत। सो हमारो तो अबे नंगो मंगो फिर रहो। अच्छा, निकल लगो इतनी जल्दी? अबे कौन वो पियरे पाओ तो ना। हाँ तो? काय, अबे जब वो ठाड़ो ही नहीं हो पाओ। हाँ तो कपड़न में लपेट के सुवा दू करे ना। सो वो पागल हो, वो सूपा में पौरस वो गाड़ दे। अच्छा। काय? अरे सुनी है तुमाओ भौजी चूल्हो है बड्डो। कित्तो बड्डो है चूल्हो तुमाओ? यही नहीं है जब तुमसे कह रहे। पप्पू तप जे हमाओ के नहीं? अरे सुनो है तुमाओ भौजी चूल्हो है बड्डो। और जब वो तुम्हारे चूल्हे के आगे बैठे हमाओ पप्पू, हाँ सो तो? चूल्हे की गर्मी से हो जे वो ठड्डो। चूल्हे की गर्मी से हो जे फिर ठड्डो। हमें जाओ बताओ, ऐसी ठंड में तुम बिरदास जोनो ललितपुर आओ, जोनो छोटू भैया के ते चले जाइयो, लिंगा के लिंगा हैं वे। अब ऊकी घरवाली तो पनो पप्पू नहीं संभाल पा रही। नहीं तो ऐसे ही तो हमारे पप्पू हैं। लेकिन सुनो। सुनाओ। और फिर अगर वो ठड्डो हो जाए तो फिर तुम्हें एक काम और करने का। का करने? कि लहसुन को तेल फिर लगाउने। तो कहो ठंडन में वो लहसुन को तेल चुरे के नहीं लगा देते कि ठंड नहीं लग जाए। अरे लहसुन को तेल फिर लगाउने, चूल्हे नौ तनक बुझवाउने, पप्पू को ठंड से बचाउने, चूल्हे नौ तनक तपवाउने। और 151 मुद्रा, नाम का है भैया? अच्छा, भीषम राजपूत इनकी तरफ से आए हैं। अभी राय में सुना दे रहे हम तुम्हारी फरमाइश। और का है सुन नहीं रामदेवी, हम अपने पप्पू को लेके रिंकी और पूनम के चूल्हे न तपवा ले आऊ। हाँ, लेकिन जा तो सही कह रहे। लेकिन बात इते तो पर गई कि उन्होंने के लगा गलन जने जात पने पने पप्पू लेके। अच्छा। सो उन्होंने के चूल्हे में गर्मी ही नहीं बची। गर्मी नहीं बची, काय पूनम? अब तुम्हारे ना को आउत नहीं है, तुम्हारा चूल्हो गरम है, सबने हमारा पप्पू सेकाई जे। बोलो। तुम्हें पनो सेकने। काय? सबको ठेका नहीं लाए हम। अरे गोरो नारो देखे पप्पू फिर तो सुरबुरानो। जैसे ही इनके चूल्हे की गर्मी लगी तो फिर भलाई उन्हें मूड फिर। काय? अरे गोरो नारो देखे चूल्हो पप्पू सुरबुरानो। और ढींगे मींगे टोड़ारी उन्हें कर दो धिंगानो। टोड़ारी उन्हें कर दो धिंगानो। और जब वो ठड्डो होगा सब ऊधम करन लगो, सो इनके चूल्हे मूल्हे उन्हें मार फोड़ा रहे। जब इनके चूल्हे मूल्हे की उन्हें ढींगे मींगे टोड़ारी सो हमने की सुनो के मारा मूरी नहीं करी गो। अरे अरविंद हाँ, सो अरविंद पप्पू को समझाउने। लो आ जाओ सो अपने घर समझाइयो। अगर वो ऊधम कर रहा सो आराम से पुचकारियो। नहीं, नहीं, हम नहीं कर सकत जो। वो आराम से तना कंट्रोल में हो जाए। अरे अरविंद पप्पू को समझाउने, तो चूल्हे नौ तनकई तपवाउने। पप्पू को ठंड से बचाउने, चूल्हे नौ तनकई तपवाउने। बचाउने, चूल्हे नौतन कई पकवाउने, बहू को ठंड से बचाउने।